जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल राजरानी सीजी ब्लॉग में। कैसे हो आप मन? आशा करत हों आप मन एकदम बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो। मैं भी बढ़िया हूँ संगवारी हो। तो संगवारी हो, चलो आज के नया ब्लॉग ला शुरू करथन। थंबनेल टाइटल ला देख के आप मन जान गे हो ब्लॉग किस टाइप के होने वाला है। तो आप मन के डिमांड पे ये ब्लॉग शूट करने वाला हूँ मैं, हाँ। तो ब्लॉग ला मैं शूट कर चुके हूँ। तो चलो कैसे कैसे करे हों अपन हेयर स्टाइल ला, ओला देखो आप मन, हाँ। एक आदमी मन तो एक दिन में एक ठन हेयर स्टाइल करे बर थोड़ा सा कटाथे, मैं हा आप मन बर अलग अलग चोटी बना के दिखाहूँ आप मन ला। तो चलो आगे वीडियो में आप मन एंजॉय करो, लाइक कमेंट शेयर कर दू, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दू, ठीक है। तो जय जोहार संगवारी हो, चलो स्टार्ट करथन अपन हेयर स्टाइल बनाए के। ये वीडियो हा आप मन के बहुत ज़्यादा डिमांड में बनाए हों मैं हा, है ना, काबर कि ऐसे हेयर स्टाइल वाला कैमरा के सामने चोटी बनाए के मोर आदत नहीं है। आईना में और कैमरा में देख के कंघी करना, दोनों में बहुत फर्क है भाई, है ना। आप मन करके देख लू। तो सबसे पहली मैं हा कुछ इस तरह से करे हों, है ना, मांग ला तिरछा निकाल के। वैसे ज़्यादातर तो मैं अपन मांग ला सीधा ही निकालथों, लेकिन आज ऐसे करत हों काबर कि शादी से पहले ना मैं ऐसे भी मांग बहुत ज़्यादा निकालों, तिरछा वाला, सीधा वाला भी निकालों, लेकिन तिरछा थोड़ा सा ज़्यादा निकालों। शादी के बाद सिंदूर लगाना रथे करके सीधा अच्छा लागथे मोला, सिंदूर लगथे त थोड़ा अच्छा दिखथे ना। तो बाल ला कुछ इस प्रकार से गुरमेट लेना है, है ना, फोल्ड करने ला, जे सब कोई ला आथे, आप मन ला भी आत होही, सब ला आथे संगवारी हो, कॉमन से बात है। तो चलो आप मन वीडियो ला बिल्कुल भी स्किप मत करू, काबर कि ऑलरेडी मैं वीडियो मन ला स्पीड करके रखे हों संगवारी हो, ताकि आप मन वीडियो ला अच्छा से, आसानी से और जल्दी देख पाओ करके। और वीडियो ला एकदम छोटे से बनाए हों। बहुत सारा मन के डिमांड रथे कि वीडियो ला थोड़ा लंबा बनाए कर, लेकिन संगवारी हो, मैं आप मन बोर हो जाहू ज़्यादा लंबा वीडियो में करके थोड़ा छोटे बनाए के कोशिश करथों वीडियो ला, ज़्यादा लंबा नहीं करों। और मैं हा आईना के सामने खड़े हों ताकि बीच बीच में आईना में भी देख सकों करके, और खड़े होके मैं कंघी करत हों, काबर कि बैठ के मैं कंघी नहीं कर पाऊँ संगवारी हो, गर्मी बहुत ज़्यादा लागत रहिस हवे। और मैं आप मन से बिल्कुल भी कुछ भी बात नहीं करे हों कंघी करत करत, तो बाद में बात कर लूँ संगवारी मन करा, पहली अपन काम पे फोकस करथों करके। तो ये रहे हेयर क्लिप, तो चलो हेयर क्लिप ला अटैच करथन बाल में, है ना। तो इस तरह से कुछ हेयर स्टाइल बनाए हों मैं हा, और वैसे अक्सर मैं बनाथों भी, आप मन देख चुके हो कई बार, और आप सब ला भी आथे हो, कैसे बनिस तेला देखे भी हो। तो ए साइड ला भी सेम कर लेथन संगवारी हो, है ना। आप मन कौन कौन इस तरीके से हेयर स्टाइल बनाथो अपन सामने के ला बताहू कमेंट करके। मोला तो अच्छा लागथे संगवारी हो, मैं सीधा भी मांग निकालथों ना तब भी सेम हेयर स्टाइल बनाथों इसने, बस मांग में सीधा और तिरछा के फर्क रथे, बाकी हेयर स्टाइल मोर सामने सेम रथे, काबर कि ये लुक अच्छा दिखथे, मतलब लुक अच्छा देथे हेयर स्टाइल ये वाला हा, मोला अच्छा लागथे पर्सनली। और गर्मी बहुत ज़्यादा रहिस संगवारी हो, हालत ख़राब हो गे रहिस, आप मन देखत भी हो, मैं पसीना पसीना हो गे हों। तो चलो अब आगे के चोटी ला दिखाथों। मैं हा अपन फेवरेट हेयर स्टाइल, मतलब जो जो मैं हा चोटी अक्सर बनाथों ना, और शादी से पहली तो ज़्यादा बनावे मन ला, अभी तो नॉर्मल जूड़ा बना लेथों। और बहुत सारा संगवारी मन के मोर कमेंट भी रथे, दीदी ते हमेशा जूड़ा बनाथस, बात के चक्कर में आप मन ला बताए बर भुला जाहूँ संगवारी हो। तो नॉर्मल जो चोटी करथन ना हमन, ऐसे तीन अलग अलग बाल ला अलग अलग करथन, भाग में बांट देथन, तो सेम करना है, कोई अलग नहीं करना है। लेकिन बात ये है कि बीच के जो भाग है ओला मोटा रखना है देखो, और अगल बगल के ला एकदम पतला पतला पकड़ना है। और बाकी ओकर बाद संगवारी जो इसे नॉर्मल हमन चोटी गुत्थन ना अपन तीन ठो बाल ला, मतलब तीन ठो अलग अलग भाग में बांटे के बाद जैसे नॉर्मली चोटी ला गुत्थन, सेम वैसने ही गूंथना है हमन ला चोटी ला। और ओकर बाद का करना है वो आगे मैं बताहूँ। और बीच बीच में ना बाल ह थोड़ा छोटे हो जाथे तो ओला ऐसे एडजस्ट करे ल पड़थे, मतलब बीच वाला भाग के जो बाल ज़्यादा रथे ना ओला थोड़ा थोड़ा बढ़ाए ला पड़थे आगे, काबर कि चोटी गुथत जाबे ना तो ओती के बाल एकदम कम होत जाथे संगवारी हो। ओकर बाद लास्ट में एकदम ज़्यादा इसी से लॉक कर देना है बांध के अच्छा से और रबड़ लगा देना है। तो देखो कुछ इस तरीका से हो गे, लेकिन अभी मोर हेयर स्टाइल पूरा नहीं होय। अब एला बस ऐसे खींचना है संगवारी हो। देखो मैं आप मन ला करके दिखात हूँ। हाँ, एला ना पूरा ऊपर से नीचे तक सबला जो बनाए हन हमन ह ओला ऐसे खींचना है, है ना। तो नीचे के साइड के रबड़ ला थोड़ा से खसका लेना है ताकि ऊपर जगह हो हेलमेल, ताकि खिसके में आसानी हो, है ना। तो कुछ ऐसे करके अपन पूरा हेयर स्टाइल बना ले। ये हेयर स्टाइल ला ना मैं शादी से पहले बहुत ज़्यादा बनाओं, तो मोला अब्बड़ झन पूछे, कहीं भी जाओं तो। ये देखो, रबड़ ला थोड़ा सा खसका लेना है नीचे साइड से। बहुत ज़्यादा पूछे संगवारी हो, कैसे बनाथस, कैसे बनाथस करके। तो चलो, आज वो मन भी वीडियो के जरिए देख ली, काबर के अइसे बताओं तो समझ में नहीं पाए। देखना अलग चीज़ होथे, मुँह में बोल के बताबे ना, ओमा थोड़ा सा कंफ्यूज हो जाथे। तो देखो, बने के बाद मस्त सुंदर लुक देथे ना, कुछ नया। अउ आप मन ला कैसे लागिस तेला बताहू भाई, मोला तो अच्छा लागथे, पर्सनली बहुत अच्छा लागथे, है ना। तो ये मोर फर्स्ट चोटी रिहिस हवे, है ना, मतलब फर्स्ट मोर बाल, मतलब ये थोड़ा सा लंबा बाल रही ना, ओमा बनही, और छोटे बाल में थोड़ा दिक्कत होही, तो दूसरा चलो करथन। तो मैं भी खोलहूँ संगवारी हो अपन बाल ला, खोले के तो इच्छा नहीं है, लेकिन आप मन ला दूसरा भी दिखाना है ना, ऊपर ला नहीं खोलों करके बतात हों मैं आप मन ला, बस नीचे ला खोल लेथों, काबर कि ऊपर ला आप मन अपन जैसे भी बनाथो अपन बाल के हिसाब से वैसे बना लूहू। और एती बर ला छोटे बाल रही, मीडियम, ओकर मन के भी बन जाही, और एकदम मस्त लंबा रही, ओकर मन के बहुत अच्छा से बनही घलो, है ना। और मोर बाल तो मीडियम है ना, बहुत ज़्यादा एकदम लंबा नहीं है ना, एकदम छोटे भी नहीं है, ठीक ठाक है। तो ओकर बाद संगवारी हो, नेक्स्ट हेयर स्टाइल करत हों मैं दूसरा। तो सबसे पहले इसे रबड़ ला लगा लेना है। मैं ज़्यादातर यही वाला रबड़ के इस्तेमाल करथों, काबर कि एकदम मस्त स्ट्रेचेबल रथे और आसानी से चोटी वोटी करबे ना, तो एमा बाल बिल्कुल भी उलझे नहीं, तो मोला अच्छा भी लागथे, है ना। और तो ओकर बाद ना दूसरा रबड़ यहाँ पास लगा लेना है थोड़ा से दूरी में। तो ऐसे एक एक करके रबड़ लगात जाना है संगवारी हो, अपन बाल के लंबाई के अनुसार से, है ना। मैं अपन बाल के लंबाई के अनुसार से रबड़ लगात हों, तो ये तीसरा रबड़ लगाने वाला हूँ मैं। और अलग-अलग कलर के रबड़ लगाहू ना, अगर कुछ अच्छा वाला मस्त वाला ड्रेस में हो और अलग-अलग रंग के रबड़ लगाहू तो एकदम मस्त सुंदर से दिखही, अउ ज़्यादा अच्छा दिखही। लेकिन मैं भी सिर्फ ब्लैक कलर के रबड़ लगात हों। तो ये देखो, मैं हा चार रबड़ लगा लिए हों और तीन अलग-अलग खंड में अपन बाल ला डिवाइड कर लिए हों, है ना। तो बस एमा भी एकदम कुछ नहीं करना है, एकदम सिंपल है संगवारी हो। बाल ला बस ऐसे खींचना है और थोड़ा से एला बलून टाइप से फुलो देना है, मस्त दिखथे एकदम सुंदर। बने के बाद ये चोटी है, देखबे आप मन ला बस 2 मिनट में बन के रेडी हो जाही। आप मन ला दिखात हों कितना अच्छा दिखथे, ये देखो, है ना, कैसे दिखत हे मोर दूसरा चोटी है, कमेंट में बताहू। और मोला तो अच्छा लागथे, और कमेंट बॉक्स में कमेंट करे बर झन भुलाहू। और आप मन ह तो सीख गे हो संगवारी, बहुत सरल है, काबर के कोई भी ताम झाम नहीं है, कोई कठिन नहीं है। आप मन कतनो जल्दीबाजी में भी कहीं भी जात रहू ना, तो एकदम आसानी से बना सकथो, दिखथे भी सुंदर लुक, चार झन तारीफ जरूर करही आपके हेयर स्टाइल के। तो चलो नेक्स्ट ला सिखात हों, तीसरा नंबर के ला, है ना। आप मन के बहुत ज़्यादा डिमांड रिहिस, छोड़े के तो बिल्कुल इच्छा नहीं होत बाल ला, लेकिन अभी तीसरा भी तो सिखाना है आप मन ला, तो कैसे करबे, छोड़े ला लागही बाल ला संगवारी हो, खोले ला पड़ही। और चलो तीसरा स्टार्ट करथन, कैमरा थोड़ा सीधा कर लेथन, तिरछा हो चुके है। तो एला खोले के बिल्कुल भी जरूरत नहीं है फर्स्ट वाला ला, काबर कि बस ऐसे करना है संगवारी हो। देखो दो हिस्सा में भाग में, मतलब बाल ला अलग कर लेना है, ओकर बाद ऐसे बाल ला अंदर से लेके उल्टा करके पलट देना है। तो देखो मस्त, मतलब सेम रही, सेम वैसे इस टाइप से रबड़ लगाते जाना है, लेकिन एमा बस बाल ला ऐसे पलट देना है। लेकिन अलग ही लुक दिखही भाई, मतलब वो अलग दिखथे, ये अलग दिखथे। तो चलो दूसरा रबड़ भी लगा लेथन फटाक से। संगवारी हो, आप मन ह ना ये वाला वीडियो ला प्लीज बहुत सारा लाइक कर दुहू, काबर कि चोटी ल करे म, एक ही ठन चोटी ल करे म थोड़ा टाइम लागथे संगवारी हो। और मोला वीडियो शूट कर करके देखा देखा करना रहिस आप मन ला, तो थोड़ा टाइम लागबेच करिस। तो देखो दूसरा में भी सेम करना है, रबड़ लगाए के बाद कुछ ऐसे पलट देना है। देखो एकदम सुंदर दिखथे ना, है ना। और लाइक कमेंट शेयर बहुत सारा कर दुहू संगवारी हो, और सब्सक्राइब भी कर लू चैनल में पहली बार आए हो तो। तो तीसरा रबड़ लगाथन। और ये वाला मोर वीडियो में ना कम से कम 3000 लाइक they दुहू संगवारी हो। अब आप मन के ऊपर डिपेंड करथे भाई कि आप मन ह देखथन कतना लाइक देथो। वैसे भी आप मन ह वीडियो में तो प्यार बहुत सारा देथो, कमेंट भी बहुत अच्छा अच्छा करथो, लेकिन बस एक ही गलती कर देथो कि आप मन कमेंट करे बर भुला जथो। और नहीं, लाइक कमेंट तो करथो, लाइक करे बर भुला जथो, लाइक कमेंट ला तो याद करके कर देथो। तो संगवारी हो, एहू म ज़्यादा कुछ नहीं करना है, बस ऐसे से बाल ला खींच देना है, जो पिछले बार भी हमन करे हन ना, वही सेम एमा भी करना है। और नीचे से रबड़ ला थोड़ा सा खसका देना है, ताकि बाल खींचन तो ओमा जगह रहे, ओला थोड़ा से बलून पैटर्न करे बर, थोड़ा फुलोए बर, है ना। तो ये देखो, लुक बने के बाद बहुत अच्छा दिखथे। आप मन जरूर जरूर से इसे ट्राई करहू अपन बाल में और बनाहू जरूर ये चोटी ला, काबर कि सच में बतात हूँ संगवारी हो, कुछ जहाँ भी जाने वाला रहू, ये चोटी मन ला, हेयर स्टाइल बनाहू ना, तो आप मन के कोई ना कोई तारीफ जरूर करही आपके हेयर स्टाइल के, काबर कि यूनिक हेयर स्टाइल करहू तो तारीफ तो करही ना। तो लाइक कमेंट कर दूहू मोर बर और मोर हेयर स्टाइल बर, ठीक है। आप मन ला बना के दिखा देव मैं हा, कैसे लागिस कि पूछत हूँ संगवारी हो, और बिल्कुल भी बात नहीं करे हूँ, अभी इतना सारा बात करत हूँ, है ना, तो मोला बहुत अच्छा लागत है। लेकिन अउ एक दो तीन, तीनों हेयर स्टाइल ला भी बना के दिखा देव मैं हा, है ना। ठीक है, बहुत सारा कमेंट कर दू, बहुत सारा प्यारा प्यारा लाइक कमेंट सब चीज़ कर दू। तो अभी मैं लगा लेथव सिंदूर संगवारी हो, काबर कि कंघी कर रहे हो तो सिंदूर लगा लेथन। और मैं सोचे रहूँ कि वीडियो ला थोड़ा दोपहर में शूट करूँ करके, लेकिन मैं भूल गए रहूँ संगवारी हो। फिर अचानक से याद आइस, अरे संगवारी मन बर तो एक बार हेयर स्टाइल शूट करना ही है मोला, तो मैं सिंदूर भी लगा ली हूँ संगवारी हो। तो आज के वीडियो एकदम छोटे मोटे नान चुक रहिस, लाइक कमेंट शेयर कर दू, चैनल में पहली बार हो तो सब्सक्राइब करू। पूरा देखे बर thank you.